संगवारी हो, ये हरे उदाहरण क्रमांक 3। ये का बोलत हे, किसी वृत्त की त्रिज्या कतका हवय? त्रिज्या ह 7 सेंटीमीटर है, तो वृत्त की परिधि ज्ञात कीजिए। ठीक है, तो हमन ला वृत्त के त्रिज्या दे हवय 7 सेंटीमीटर, अउ हमन ला वो वृत्त के परिधि निकालना है। ठीक है, तो चलो निकालथन। तो एकर बर सबले शुरू लिखा मैं हा हल। ठीक है, हल के बाद आप मन ला लिखना है दिया गया है। अब का चीज दे हमन ला, वृत्त की त्रिज्या 7 सेंटीमीटर है, तो मेर आप मन लिख लहा वृत्त की त्रिज्या। ठीक है, जेला हमन हा R से दर्शाथन, कतका हवय ओहा 7 सेंटीमीटर हवय। दूसरा तरीका से एला आप मन हा ऐसे भी लिख सकत हव, है ना। तो ये चीज हमन ला प्रश्न ह दे हवय, है ना। अउ हमन ला क्या ज्ञात करना है, वृत्त की परिधि ज्ञात कीजिए, है ना। तो ए मेर आप मन लिखा, चूंकि हमें ज्ञात है कि, ठीक है, का चीज आप मन ला ज्ञात हवय, वृत्त की परिधि बराबर का होथे, वृत्त के परिधि के सूत्र 2 पाई R। ठीक है, अउ या फिर एला हमन बोल सकत हन वृत्त के परिमाप के सूत्र। ठीक है, तो संगवारी हो, ये होथे वृत्त के परिधि के सूत्र। अउ यदि आप मन ला ये सूत्र के बारे में जानना है कि वृत्त की परिधि 2 पाई R काबर होथे, 3 पाई R काबर नहीं होवय, या कुछ भी आप मन के मन में सवाल है, तो एकर ऊपर मैं वीडियो बनाए हूँ, वो वीडियो के लिंक ला ऊपर आई बॉटम में देवत हूँ। तो आप मन यदि वो वीडियो ला देखू तो ये जो सूत्र हवय एकर निर्माण कैसे होथे, है ना, ये आप मन ला अच्छा से समझ में आ जाही यदि वो वीडियो ला देखू तो। ठीक, तो ये होथे वृत्त के परिधि के सूत्र, है ना। अब वृत्त के परिधि के सूत्र ये होथे, तो ये दो के दो, ठीक है। अउ पाई के मतलब का होथे, आप मन ला का बताया मैं हा, ये मेर आप मन लिखा, चूंकि पाई बराबर हमन का जानथन, 22 बटे 7, ठीक है, ये होथे पाई के मान, ठीक है। तो पाई के जगह हम का लिखबो, 22 बटे 7, कुछ नहीं होवत हे, मतलब का होवत हे एकर बीच में गुणा, ठीक है। अब आगे R, तो R देखो कतका दे हमन ला, 7, तो एमे लिख देथन 7, ठीक है। अब एला हल करथन तो देखो 7 एकम 7 अउ 7 एकम 7, वो दोनों कट गे, का बचिस हवय मेर 2 गुणा 22, ठीक है। अब 22 के गुणा 2 मेर करहू तो आप मन ला का मिलही, 44, ठीक है। अउ ये इकाई का में है, सेंटीमीटर में, तो एमे आप मन लिख दहा सेंटीमीटर, ठीक है। तो हमन ला ये वृत्त के परिधि कतका मिल गे, 44 सेंटीमीटर, ठीक है। तो संगवारी हो, एक बार शुरू से आप मन ला मैं समझाए के प्रयास करत हूँ। हमन ला बोले हे कि वृत्त के त्रिज्या 7 सेंटीमीटर है, तो वृत्त के परिधि ज्ञात करव, ठीक है। तो एकर बर लिखे मैं हा दिया गया है, का दे रहिस प्रश्न म, वृत्त की त्रिज्या 7 सेंटीमीटर है, तो लिख देन ओला वृत्त की त्रिज्या, ओला R से दर्शाथन हमन, अंग्रेजी म एला बोल देथन हमन हा रेडियस, एकर सेती एला R से दर्शाथन, ठीक है। तो वृत्त के त्रिज्या कतका हवय, 7 सेंटीमीटर हवय, ठीक है। अब हमन ला का ज्ञात करना है, वृत्त की परिधि। तो एमे लिखेन, चूंकि हमें ज्ञात है कि वृत्त की परिधि बराबर का होथे, 2 पाई R, है ना। अरे पाई के मतलब का बताए हूँ आप मन ला, 22 बटे 7, ठीक है। तो पाई के जगह हम लिख देन 22 बटे 7, R के जगह हम लिख देन 7, तो ये ऊपर अउ नीचे म का होवत हे, ऊपर म 7 के गुणा होवत हे, नीचे म 7 के भाग होवत हे, दोनों कट गे, ठीक है। तो का बचिस, एमेर 2 बचिस अउ 22, तो 2 22 ल लिखेन, तो 22 दूनी कतका हो गे, 44 हो गे, ठीक है संगवारी हो। अउ ये जो वृत्त के परिधि हवय, ओला अंग्रेजी म हमन बोलथन सर्क्यूमफ्रेंस। तो एकर अंग्रेजी में कइसे लिखबो? CIRCUMFERENCE, सर्क्यूमफ्रेंस, ठीक है, ये ला हमन ह ऐसे लिखथन, है ना। तो ये सर्क्यूमफ्रेंस बोलथन, एकर सेती एला हमन ह ऐसे बड़े C से भी दर्शा देथन, ठीक है संगवारी हो। तो हमन ह जो वृत्त के परिधि निकालेन, वो कतका निकलिस? 44 सेंटीमीटर। सेंटीमीटर काबर आइस? काबर त्रिज्या सेंटीमीटर म दे रहिस हे। तो संगवारी हो, ये तरीका से हमन सीखेन कि यदि हमन ला कोई वृत्त के त्रिज्या दे हवय, तो हमन कैसे सूत्र के प्रयोग करके ओकर परिधि या फिर ओकर परिमाप ला कैसे हमन ह ज्ञात कर सकत हन। तो ठीक है संगवारी हो, यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, अगर आप मन के समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन ह मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक, जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय और न ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, प्रयास करव आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर वो छत्तीसगढ़ के गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो पाए। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।